presented by J3 Music World. रिकॉर्डिंग बाय चाहत रिकॉर्डिंग स्टूडियो हाजीपुर मेडका बाजार। जहिया भेटै साले सुन साला मान धकेरेला दे हाँ जहिया भेटै साले सुन साला मान धकेरेला दे हाँ रेला दे हम अरे अभी से जो ना सुधारा ना वही में तेला दे हम अरे अभी से जो ना सुधारा ना वही में तेला दे हम भैया सुशांत संगे कई बार घाट धकेरेला दे हम हाँ रेला दे हम सारे अभियो से जो ना सुधारा ना वही में तेला दे हम सारे अभियो से जो ना सुधारा ना वही में तेला दे चांद पघार बनवले बाजे कैले बड़ी नाम रे ले के जाना बा ठीक न कैले बेटा साला मान रे हाँ चांद पघार बनवले बाजे कैले बड़ी नाम रे ले के जाना बा ठीक न कैले बेटा साला मान रे बुझी है न विष हम हई तोरे बाप धकेरेल दे हम बुझी है न विष हम हई तोरे बाप धकेरेल दे हम हाँ रेल दे हम सारे अभियो से जो ना सुधारा ना वही में तेला दे हम सारे अभियो से जो ना सुधारा ना वही में तेला दे बॉलीवुड के रहले सितारा बाबे उनकर नाम रे उनका साथे घाट ते कोई के मत के दिल पर मान रे हाँ बॉलीवुड के रहले सितारा बाबे उनकर नाम रे उनका साथे घाट ते कोई के मत के दिल पर मान रे हई हम बिहारी सुना राइटर सिकंदर धकेरेला दे हई हम बिहारी संजीव पवन राजा धकेरेला दे हाँ रेला दे हम अरे अभी से जो ना सुधारा ना वही में तेला दे हम अरे अभी से जो ना सुधारा ना वही में तेला दे हम भैया सुशांत संगे कई बार घाट धकेरेला दे हम हाँ रेला दे हम सारे अभियो से जो ना सुधारा ना वही में तेला दे हम सारे अभियो से जो ना सुधारा ना वही में तेला दे बेटा लास्ट वार्निंग है सुधर जो ना तो टेल दे।